प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 17 तरीक गी विश्वकर्मा दिवस पर रिवायती कारीगरें ते हुनरमंदें लेई शुरू करङन प्रधानमंत्री विश्वकर्मा स्कीम। केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ, सरकार ने पिछले 9 ब'रें दौरान आतंकवाद खलाफ कीती ऐ सख्त कार्रवाई। आखेआ, अनंतनाग हमले दे साजिशकर्ताएं गी दित्ता जाग बनकदा जवाब। कोकरनाग टाकरे च जख्मी सैनिक दी मौत। टाकरे च शहीद कर्मियें दी गिनतरी होई चार। शहीदें दा उंदी जद्दी थाह्रें पर कीता गेआ खीरी संस्कार। ते मेरी माटी मेरा देश मुहिम दे पैह्ले मरहले च लोकें दी व्यापक हिस्सेदारी। एह् मुहिम मुल्खा च योजना मताबक दूए मरहले अमृत कलश च दाखल होने लेई त्यार। नमस्कार, डोगरी खबरें च तुंदा स्वागत। हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर विश्वकर्मा जयंती दे मौके पर इस म्हीने दी 17 तरीक गी तकरीबन 11 बजे नमीं दिल्ली दे द्वारका एक्सपो केंद्र ते भारती अंतर्राष्ट्री कन्वेंशन सेंटर थमां इक नमीं स्कीम पीएम विश्वकर्मा दी शुरुआत करङन। प्रधानमंत्री हुंदे आसेआ रिवायती हुनरें कन्नै जुड़े दे लोकें गी समर्थन देने ताईं इस स्कीम बारै प्रधानमंत्री होरें लगातार जतन कीते। इसी फंड हासल करोआने आस्तै केंद्र सरकार दी तरफा 13,000 करोड़ रपेऽ बक्ख रक्खे गे न। इस स्कीम तैह्त बायोमीट्रिक आधारित पीएम विश्वकर्मा पोर्टल दे सांझे सेवा केंद्र राहें विश्वकर्माएं दा मुफ्त पंजीकरण कीता जाग। उ'नेंगी कौशल विकास, जेह्दे च बुनियादी ते उन्नत सिखलाई शामल ऐ, हासल करने लेई इक सर्टिफिकेट ते शनाख्ती कार्ड दे अलावा 15,000 रपेऽ दे प्रोत्साहन आह्ला टूल किट ते सौखे तरीके 5% सालाना ब्याज दे स्हाब कन्नै कर्जा बी हासल करोआया जाग। डिजिटल लैन-देन ते बिक्री लेई हासल करोआया जाना आह्ला एह् कर्जा पैह्ले मरहले च 1 लक्ख रपेऽ तोड़ी ते दूए मरहले च 2 लक्ख रपेऽ तोड़ी दा कर्जा दित्ता जाग। प्रधानमंत्री विश्वकर्मा स्कीम तैह्त 18 रिवायती हुनरें गी आह्नेआ गेआ ऐ। जम्मू कश्मीर च केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होर रस्मी तौरा पर इस स्कीम दी शुरुआत करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पासेआ विश्वकर्मा जयंती पर 17 सितंबर गी विश्वकर्मा योजना शुरू कीते जाने दे मद्देनजर रियासी जिले दे लोकें दा गलाना ऐ जे 18 रिवायती दस्तकारियें कन्नै जुड़े दे कारीगरें गी अग्गें आना लोड़चदा ते इस योजना थमां लाह् ठुआना लोड़चदा ऐ, की जे एह् योजना उंदे आस्तै चलाई जा करदी ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उ'नें गलाया। केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च सरकार ने पाकिस्तान आसेआ प्रायोजित आतंकवाद खलाफ सख्त कार्रवाई कीती ऐ ते बड़ी मती संख्या च आतंकवादी मारे गे न। कोकरनाग अनंतनाग टाकरे दा जिक्र करदे होई उ'नें आखेआ जे एह् बड़ी माड़ी वारदात ऐ ते इस हमले दे दोशियें गी बनकदा जवाब दित्ता जाग। अनंतनाग जिले दी कोकरनाग थाह्रा दे गडोले इलाके च जंदे बुधवारें थमां सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार चला करदे टाकरे च जख्मी इक होर फौजी दी गंभीर जख्में कारण मौत होई गेई। एह्दे कन्नै इस टाकरे च हुनै तोड़ी चार सुरक्षाकर्मी शहीद होई चुके न। पूरे इलाके दी घेराबंदी करियै तलाशी मुहिम चलाई जा करदी ऐ। एह् टाकरा जंदे बुधवारें कोकरनाग इलाके च छप्पे दे किश आतंकवादियें दी सुरक्षा बलें आसेआ घेराबंदी कीते जाने बाद शुरू होआ। सेना दी राष्ट्री राइफल यूनिट दे इक कमांडर, इक कंपनी कमांडर ते जम्मू कश्मीर पुलस दे इक डीएसपी इस टाकरे च अजें तोड़ी शहीद होई चुके दे न ते टाकरा अजें जारी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कोकरनाग टाकरे च शहीद होए दे कर्नल मनप्रीत सिंह ते मेजर आशीष डोनचक हुंदे पार्थिव शरीर पर फुल्ल माला चाढ़ियै श्रद्धांजलि अर्पित कीती। उ'नें आखेआ जे कर्तव्य राष्ट्र इ'नें बहादुरें दा म्हेशा लेई कर्जदार बने दा रौह्ग। अनंतनाग टाकरे च शहीद होए दे कर्नल मनप्रीत सिंह ते मेजर आशीष डोनचक हुंदे पार्थिव शरीर खीरी संस्कार लेई पूरे सैनिक सम्मान कन्नै उंदी जद्दी थाह्रें गी भेजी दित्ते गे न। डोगरा सदर सभा ने जम्मू कश्मीर पुलस ते सेना दे बहादुर शहीद अफसरें गी श्रद्धांजलि भेंट कीती। मीडिया गी संबोधित करदे होई डोगरा सदर सभा दे अध्यक्ष ठाकुर गुलचैन सिंह चाड़क होरें केंद्र सरकार गी पंचैती राज इदारें, चौकीदारें, नंबरदारें ते आम नागरिकें दी शमूलियत कन्नै मुंढली सतह पर खुफिया तंत्र मजबूत करने ते उ'नेंगी मनासब तरीके राहें विश्वास च लैने दा आग्रह कीता ऐ। राष्ट्रव्यापी मुहिम मेरी माटी मेरा देश दे पैह्ले मरहले गी व्यापक स्तरै पर जन सैह्योग हासिल होआ करदा ऐ ते एह्दे तैह्त पूरे मुल्खा च 2,33,000 कोला बद्ध प्रोग्राम आयोजित कीते गे न। मुल्खा लेई अपनी जिंदू दा बलिदान करने आह्ले वीरें गी श्रद्धांजलि देने लेई इस म्हीने दी शुरुआत च इस ब'रै 9 अगस्त गी कीती गेई ही। मुहिम दे पैह्ले मरहले दौरान हुनै तोड़ी पंज प्रण सरबंधित 4 करोड़ कोला बद्ध सैल्फियां मुहिम दी वैबसाइट पर अपलोड कीती गेइयां न। पूरे मुल्खै च बहादुर सैनिकें दे सम्मान लेई 2 लक्ख कोला मते प्रोग्राम लोआए गे। वसुधा वंदन विशे तैह्त 2 करोड़ 36 लक्ख कोला मते देसी बूह्टे लाए गे न ते इस चाल्ली 2,63,000 अमृत वाटिकाएं दा निर्माण कीता गेआ ऐ। हून एह् मुहिम मुल्खै च अमृत कलश यात्रा दे कन्नै अपने दूए दौर च दाखल होने आह्ली ऐ। पूरे मुल्खै च चलाई जाने आह्ली इस मुहिम दा मकसद मुल्खै दे हर घरै तोड़ी पुज्जना ऐ। ग्रामीण इलाके च 6 लक्ख ग्राएं दे इलावा शैह्री इलाकें दे बक्ख-बक्ख वार्ड थमां मिट्टी ते चौलें दे दाने किट्ठे कीते जा करदे न। पूरे मुल्खै दी हर नुक्कर थमां किट्ठी कीती गेदी एह् मिट्टी अमृत वाटिका ते अमृत स्मारक च रक्खी जाग, जेह्ड़ी आजादी का अमृत महोत्सव मनाने दी इक परंपरा गी जन्म देग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे गरीबें दी भलाई बेहतरी गी अज्जै कल्लै दे विकास कन्नै जोड़ने आह्ले भारती माडल दी दुनिया भरै च सराहना की होआ करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल छत्तीसगढ़ च इक प्रोग्राम दौरान भाशन दिंदे होई आखेआ जे मुल्खै दा मकसद अमृतकाल दे अगले 25 ब'रें च इक विकसित राष्ट्र बनना ऐ। एह् लक्ष्य छड़ा तां गै हासल कीता जाई सकदा ऐ जेकर हर इक भारती दी एह्दे च सरगर्म भागीदारी होग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे वंचित लोकें गी पैह्ल देना केंद्र सरकार दी प्राथमिकता ऐ। उ'नें आखेआ जे उंदी सरकार दी कोशशें करियै पिछले 5 ब'रें च 13 करोड़ कोला मते लोकें गी गरीबी रेखा थमां उबड़ा चुक्केआ गेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज एह् आखदे होई इंजीनियरें गी शुभकामनां दित्ती ऐ जे उंदी उन्नत सोच ते अनथक लगन साढ़े राष्ट्र दी तरक्की दी रीढ़ दी हड्डी ऐ। उ'नें एह् शुभकामनां इंजीनियर दिवस पर दित्ती ऐ, जेह्ड़ा भारत दे पैह्ले इंजीनियर ते प्रशासक एम विश्वेश्वरैया हुंदी जयंती दे मौके पर मनाया जंदा ऐ। दूरदर्शन अज्ज अपना 64वां स्थापना दिवस मना करदा ऐ। अज्जै दे ध्याड़ै 1959 च इक तजुर्बे दे तौरा पर शुरू कीती गेदी दूरदर्शन सेवा ने राष्ट्र निर्माण च महत्वपूर्ण भूमिका नभाई ऐ। इक जन प्रसारक दे रूप च दूरदर्शन लोकें गी सटीक सूचना ते तत्थें पर आधारित खबरां देइयै ते कन्नै मनोरंजन करियै मुल्खा दी संस्कृति गी आम लोकें तोड़ी पुजा करदा ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जम्मू च सैलसफा आह्ले मैह्कमे आसेआ बनाए जाने आह्ले वाटर पार्क दी रूपरेखा दा जायजा लैता। इस मैगा वाटर पार्क दी घोशणा 2023-24 ब'रे आह्ले बजट च कीती गेई ही ते उपराज्यपाल होरें शैह्रा दे लोकें गी एह्दे बारै वचन दित्ते दा हा। डाक्टर मेहता होरें पानी दी थीम सरबंधी पार्क दे बक्ख-बक्ख पैह्लुएं दा जायजा लैता। एह् राजधानी जम्मू च सैलानियें गी अपने पास्सै खिच्चने आह्ली इक मुक्ख थाह्र होग, जेह्दे च ब'रे भरै तोड़ी सब्भै बरेसू दे लोकें लेई मनोरंजन आह्लियें गतिविधियें दी स्हूलत होग। एह् थीम पार्क सिदड़ा कोल तवी नदी दे कंढै बनाए जाने दा प्रस्ताव ऐ। एह् बाहू किले, महामाया मंदर, बनावटी झील ते मुबारक मंडी विरासती काम्प्लैक्स कन्नै घूमने फिरने आह्ला इक सर्कट कायम करोग। उ'नें मेद प्रकट कीती जे एह्दे कन्नै जम्मू सैलसफा दा इक मुक्ख केंद्र बनी जाग। संयुक्त राष्ट्र च भारत दी स्थायी प्रतिनिधि रुचिरा कंबोज होरें आखेआ ऐ जे रमानदारी भारत दी समृद्ध संस्कृति ते दार्शनिक विरासत दा इक महत्वपूर्ण अंग ऐ। उ'नें एह् गल्ल कल न्यूयार्क च शांति बारै इक समारोह च चर्चा दौरान आखी। उ'नें आखेआ जे महात्मा गांधी हुंदी अहिंसा पर आधारित संघर्ष दी शिक्षा ने हर टकराव दे हल च भारत दे नजरिये गी प्रभावत कीता ऐ। ग्लोबल साउथ बारै भारत दे योगदान दी गल्ल करदे होई उ'नें जोर देइयै आखेआ जे ग्लोबल साउथ कन्नै 40 बिलियन डालर लागत आह्ले भारत दे विकास प्रोजेक्ट मानवता केंद्रित विश्व लेई भारत दी प्रतिबद्धता गी दर्शांदे न। एह्दे अलावा उ'नें शांति बारै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे बयान गी उजागर कीता ते दस्सेआ जे एह् महात्मा गांधी हुंदे जनेह् महान नेताएं दी शिक्षा थमां हासल कीते गेदे न। भारती सेना इस म्हीने दे 21 ते 22 तरीक गी जम्मू दे पश्चिमी सरहदी इलाके दे कोल लड़ाकू हवाई ज्हाजें दी कलाबाजियें ते सुखोई लड़ाकू हवाई ज्हाज ते दूए लड़ाकू हेलीकाप्टरें दियां डेयर डेविल्स टीमां अपने हवाई युद्ध दा कौशल प्रदर्शित करने लेई पूरी चाल्ली त्यार न। रक्षा मंत्रालय दे प्रवक्ता मुजब, अपनी किस्म दा एह् पैह्ला एयर शो ते हवाई ज्हाजें बारै जागरूकता कार्यक्रम जम्मू एयर फोर्स स्टेशन पर कीता जाग। उ'नें दस्सेआ जे भारती वायुसेना ते जम्मू कश्मीर सरकार दी तरफा इक खास कार्यक्रम दा आयोजन जम्मू एयर फोर्स स्टेशन दी हीरक जयंती ते जम्मू कश्मीर दे भारत च विलय दे 76 ब'रे पूरे होने पर कीता जा करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इस मौके पर मुक्ख परौह्ने होङन। इस एयर शो च भारती वायुसेना दी विश्व प्रसिद्ध air warrior drill team, Akashganga daredevil sky diving team, Surya Kiran कलाबाजी team, M117 helicopter अपने करतब ते वायुसेना दा बैंड अपनी कला दा प्रदर्शन करग। इस समारोह गी स्कूलें दे विद्यार्थी, साबका वायुसैनिक, नागरिक अधिकारी ते रक्षा कर्मियें दे अलावा आम लोक बी दिक्खी सकदे न। जम्मू कश्मीर ते लद्दाख केंद्र शासित प्रदेशें दे एनसीसी निदेशालय दे additional director major general RK Sachdeva होरें जम्मू दी नगरोटा थाह्र एनसीसी अकैडमी दा दौरा लाया। इस मौके पर उ'नें एनसीसी कैडेटें ते विद्यार्थियें गी बेहतर शैह्री बनने लेई प्रेरित कीता ते कन्नै एनसीसी दे फायदें बारै जानकारी दित्ती। बाद च मीडिया गी संबोधित करदे होई उ'नें गलाया जे पिछले ब'रे दे मुकाबले हून बड़ी मती गिनतरी च नौजवान एनसीसी दी सिखलाई लेई अपने नांऽ दर्ज करोआ करदे न। उ'नें एह् बी दस्सेआ जे जम्मू कश्मीर ते लद्दाख च 33% महिला विद्यार्थी बी एनसीसी सिखलाई लेई अपने नांऽ दर्ज करोआ करदियां न ते मेद ऐ जे एह् गिनतरी 50% तोड़ी पुज्जी जाग। ऐसे ही हम अभी 33% जो हमारे बच्चे हैं, उसमें बच्चियां मौजूद हैं। हम इसको 50% के तकरीबन हम लेके जाना चाहते हैं। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें जम्मू हवाई अड्डे दे विस्तार आस्तै जिमीं हासल करने ते खास करी बेली चराना च पशु पालन मैह्कमे दी इमारत आह्ले मामले दा कल मौके पर जायजा मुआयना कीता। उ'नें जिमीं हासल करने दी प्रगति दा जायजा लैता ते ओह्दे कन्नै जुड़े दे मसलें गी हल कीता। इस मौके पर दस्सेआ गेआ जे जिमीं हासल करने दी प्रक्रिया मुकम्मल होने गै आह्ली ऐ ते बेली चराना च पशु पालन मैह्कमे कन्नै सरबंधत किश ढांचे ते इमारत आह्ली जिमीं गै अधिकारियें गी मुंतकिल करना बाकी रौंह्दी ऐ। अधिकारियें मुजब मैह्कमे ने बाहियें ढांचें गी खाली करी दित्ता ऐ तां जे कम्म तौले रम्भ होई सकै। डिवीजनल कमिशनर होरें एयरपोर्ट अथार्टी जम्मू दे डायरेक्टर गी टर्मिनल 1 दी इमारत दा निर्माण कम्म शुरू करने दी हिदायत दित्ती, की जे ओह्दे आस्तै लोड़चदी जिमीं उपलब्ध कराई दित्ती दी ऐ। करसानें गी राश्ट्री भौर पालन मखीर मिशन बारै जानकारी देने आस्तै पुंछ जिले दे कृषि पैदावार ते किसान कल्याण मैह्कमे पासेआ भौर पालन पर 2 रोजा सैमिनार ते जागरूकता कार्यक्रम करोआया गेआ। पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन एम चौधरी होरें प्रमुख शैह्रदारें ते करसानें दी मौजूदगी च एह्दा उद्घाटन कीता। कार्यक्रम दा मकसद करसानें गी भौर पालन राहें आमदन बधाने दे तौर तरीके बारै जागरूक करना ऐ। सैमिनार च जिले दे तकरीबन 400 करसान हिस्सा लै करदे न। जिले दे सफल भौर पालकें कैंपें च अपने उत्पादन दा बी प्रदर्शन कीता। प्रसार भारती सचिवालय नमीं दिल्ली च कल म्हीना भर चलने आह्ले हिंदी दिवस समारोह आरंभ होए। उद्घाटन आह्ले समारोह च प्रसार भारती दे मुक्ख कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी होरें बेहतर समझ ते इसी मते लोकें तोड़ी पुजाने आस्तै सरल हिंदी दी बरतून गी बढ़ावा देने पर जोर पाया। उ'नें इस सरबंधै च हिंदी फिल्म उद्योग ते प्रभाव दा जिक्र कीता। इक संदेश च सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें बी लोकें गी सोशल मीडिया पर अपने विचार हिंदी च लिखने ताईं प्रोत्साहित कीता। म्हीना भर चलने आह्ले कार्यक्रमें दौरान प्रसार भारती आसेआ नेकां प्रतियोगिताएं दा बी सरिस्ता कीता जाग। इस बुलेटिन च इन्ना गै। धन्नवाद।